प्रेजेंट बाय शुभम फिल्म्स। डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। सीनावा में तो केटोई घूमो हमरोई सीनावा में तो केटोई नहीं कोटोटा रोतिया रे जब याद आवे तोर बतिया रे दोनों भर जाला ही अखिया रे जब याद आवे तोर बतिया रे डीजे संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। धीरे धीरे दर्द उठे दिल में कहबो शेयर क दिल में अपनापन बढ़ल बा जब से जहान हो नींद न आवे रहिले मुश्किल में हो जुदाई लगे जान लेके जाई हो जुदाई लग जान लेके जाई देहिया बोलिया रखिया रे जब याद आवे तोर बतिया रे दोनों भर जाला ही अखिया रे जब याद आवे तोर बतिया रे दोनों भर जाला ही अखिया रे जब याद आवे तोर बतिया डीजे संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। बहिया में तू रहलू अमर जीत के गुडू गोल्डन लेके गईले खींच के दोस्त मोर गरीबी के जहान हो ऐसे दूरी बनल हमारा बीच के दिल दूर के तू गईलू बोला फायदा का तू पैलू दिल दूर के तू गईलू बोला फायदा का तू पैलू प्यार रह गईल बतिया रे जब याद आवे तोर बतिया रे दोनों भर जाला ही अखिया रे जब याद मोबाइल नंबर 95 10 51 335 दोनों भर जाला।